साईं मुंहिंजा शेर टंडो गुलाम अली खां मुंहिंजो पिरीं प्यारो दोस्त आलम मकवाना जी ख़ूबसूरत शाइरी अॼोके प्रोग्राम में शामिल कंदो हलां, जेको लिखी मोकिले तो असांखे आलम चंद मकवाना शेर टंडो गुलाम अली खां। साईं मुंहिंजा उहाँ लिखियो, दोस्ती में दिलबर न दगाबाज आहियूं, असीं यार हरदम वफ़ादार आहियूं। दोस्ती में दिलबर न दगाबाज आहियूं, असीं यार हरदम वफ़ादार आहियूं। आज़माए ॾिसजा निभाईंदासीं तोसां, आज़माए ॾिसजा निभाईंदासीं तोसां, कंदा कॾहिं कूड़ो प्यार न आहियूं। दर दर दोस्ती हलाइण वारा अथई लालची, दर दर दोस्ती हलाइण वारा अथई लालची, कंदा कॾहिं कोन अहिड़ो वापार आहियूं। असीं मोहब्बत में लुटिजण वारा यार आहियूं, दोस्ती में न दगाबाज आहियूं, असीं यार हरदम वफ़ादार आहियूं। अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे, अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे, तोखां विसरी की वेंदसि, तोखां विसरी की वेंदसि, पल पल पुकारींदे तन्हाई में सारींदे। आलम चंद ला रोंदे तूं, मकवाना ला रोंदे तो ॻोढ़ा अखियुनि मां ॻाढ़ींदे, अकेलाई में गुज़ारींदे तन्हाई में सारींदे, तन्हाई में सारींदे।